जो कौन ला दौड़ी कहीं जाऊ चाली चलिया दौड़ी एकिटिया पलि आइलु मु फोन करदेनी एकिटिया पलि आइलु चांद चिन्नु हरिका कहीं आसिलेनी एकिटिया पलि आइलु एकिटिया आइलु हाँ मुझे जानी तमे कहलो मु बा फोन करी कहनी की कहले मु कहनी मो पुओ को दीदी पठे दियोनी मुझे ठिया होइची हाँ की कहले हाँ हाँ ना ना इठे बन कौन ये है चलो हमें तो कत कौन पढ़े आइलु है सारे आ कौन कहते किसी कही ना कौन लो हाँ से देखा कि मेडिसिन कुर्मी ना हाँ हाँ एटा कि गुटे खाइबु ना फाड़े खाइबु गुटे हाँ ना की पढ़े ले आज विज्ञान से मेडिसिन समस्ते खाइए ना से जो हाँ हाँ मेडिसिन खाइए मेडिसिन खाइए आपको दे देगी पठे दे से बा कहले खेली खेली है चांद चिन्नु को कहले खेली हाँ ना कालो आमर पा हमर हाँ से पायखाना दादू